अगर आप भी चाहते हैं कि हमारे इस TDR भोजपुरी फिल्म्स का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे इस चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें और साथ में बेल आइकन। स्टेज आवर कमिंग एंड गोइंग राउटी इज माय हाउस, डिस्ट्रिक्ट रौटहट, थाना गौर, जोन नारायणी, कंचन कुमार साइन टू बाय टेक माय नेम। I am no sense correct my VCR. My name is Kanchan Raju Bhailova Prasad. No Mia Muhammad Musalman. Only one tell this Satwariya Pokhariya के नाच। ये पूरा नाच भर में अकेले तेली बानी भाई, बाकी और लोग और जात बा, लेकिन तेली में साफा सिंगल पीस है। तो रहल हमर कहल न जाला, रहल हमर कहल न जाला, और लोगिन के हंसावल हमर काम बा। देवाही गोनाही नगर पालिका वार्ड नंबर 1 करुनिया नेपाल में हमर मकान बा। कंचन कुमार साइन तो बाइटिक हमर नाम बा। जितना केहू हमरा के देख रहल बानी, चाहे हमरा आवाजों के सुन रहल बानी, वो सब केहू के हमरा तरफ से नमस्कार, प्रणाम और सलाम बा। भाई हमर काम हो सरकारी, हमर काम हो सरकारी। खैली हो दाल भात और परोर अलुई के तरकारी, करी ले 4 चक्का पिकअप के सवारी, आ सुतेला मिलल बा हमनी के मोछर वाला घारी। अगर करे के होई राज तो किन लेम गाड़ी स्वराज, अगर पैसा हो जाई बेसी तो किन लेम गाड़ी मेसी, आ जिनका बने के होई मालिक हिजारा तो किन ले हमनी के नाच के पिकअप लेखा 4 चक्का गाड़ी महिंद्रा। भाई चिंता से चमार मरे, चिंता से चमार मरे, दुख से मरे दुसाद, आ बुद्धि बिनु ओहिर मोरे कहबे गांव समाज। मोइनी पढ़े किताब, रामायण पढ़े गदहा, मोइनी पढ़े किताब, रामायण पढ़े गदहा, अब बोल बेचारा का करो जेकर काटल बनाथ पागहा। अगर गोबर के सीधे देवाल पर धोप देवल जाई तो उ गोढ़ा न उ बन जाला चिपरी, आ टूटल चाउर के कहियो भात ना उ बन जाला खिचड़ी। आ पूरा चोर लवार से रोडे पर घूमता, आ निमन निमन आदमी घूमता जेल के भीतरी। भाई तो कथी कहू आजू के हमर हाल, मेला समिति से भोज खाइला बोला लख, एगो कल छोले से चला के फेंक देलक, गुजरा देले बा गोर फेंक के दाल। साफा इतना स्पीड में दाल चलावित रहलक, बुझाइत रहलक उनका ट्रेन पकड़े के बाद। साफा ढीठे कल छुल से दाल फेंक के गोरे जरा देले बा भाई। इतना हड़बड़ी उनका पास में रहन हो। तो भाई बिस्की में बसे विष्णु जी, बिस्की में बसे विष्णु जी, रोम में बसे राम, बियर में बसे ब्रह्मा जी, फूला में हनुमान। भाई तोरका सुनल जावे खानी के नेता सब के ऊपर, नेता सब सोचेला कि तू चोरो हमहू चोरी, चोरे के आजादी बा, तू चोरो हमहू चोरी, चोरे के आजादी बा, और उनका चोरल कहियो ना कौन पी जेकरा तन पखादी बा। कुर्सी कुर्सी के चक्कर में देश के बर्बादी बा, कुर्सी कुर्सी के चक्कर में देश के बर्बादी बा, और उनका चोरल कहियो ना कौन पी जिनका तन पखादी बा। लोड सेटिंग बढ़िए गइल, कल कारखाना बंदे बा, आ संविधान बना के का होई जब यही में लोग आनंदे बा। भाई तो ये खानी के जमाना में बाप हरान बा बेटा से, अपन इंडिया और नेपाल देश हरान बा ये खानी के नेता से। जब नेता से संविधान बनावेला हो गइल रहे घमंडी, तो ये अपन पड़ोसिया देश नेपाल में एक बेरी भइल रहे 6 महीना के बंदी।
तो पूरा नेपाल में मधेसिया से नाम माने तो रैली निकालक, जुलूस निकालक, अपन हाल ट्रैक्टर के सवारी आ जौना में 2 गो रहे इंडियन मौगा बनाइल, 6 गो मौगा बनाइल रहे पहाड़ी। भाई तो दिल्ली के नेता काठमांडू के नेता ऊपर बैठले लीलता, दिल्ली के नेता काठमांडू के नेता ऊपर बैठले लीलता। 100% में से 25% निचलका तो के नेता के दे देता, जौन चौक चौराहा पर गरीब सब के दारू मांस मछली खिया के आ कुर्सी लगा के खूब ढीलता। वही से तो भाई अपना इंडिया और नेपाल साल में 2 बेर हिलता, कबो कोरोना से हिलता तो कबो भूकंप से हिलता। चली सुनी हम नेता सबके ऊपर, अब तो सुनी है टेम्पोरिया मौगा सबके ऊपर। वो कनिए के चलते अभी तक के स्टेज में हमें को बेर नहीं खींचो हरल, तो उनका वो कनियों के ऊपर सुन ले हो जाओ। क्रिकेटर उठैलन वाला मारलन 3 गो चौका ओके कहले हैटरी, क्रिकेटर उठैलन वाला मारलन 3 गो चौका ओके कहले हैटरी। आई है कलैया अदालत वाला रोड में जाके देखी खाली मौगे के खोल गेल बा फैक्ट्री। इंडिया और नेपाल में कोरोना वायरस फैले लागल औगारी, इंडिया और नेपाल में कोरोना वायरस फैले लागल औगारी। आई नेपाल में बीरगंज से कलैया जाए में भेटाला 500 से ऊपर मौगारी। लूजर अइलक मेंग बरसलक हो गेल डॉलर, लूजर अइलक मेंग बरसलक हो गेल डॉलर। आ नेपाल भर में केनहू जाके पता कोनी मौगा सबके हो गेल बा 45,000 नेपाली के तलब। तो एती खाली के मौगा सबके पॉपुलेशन बढ़ा देले बा सरकार, एती खाली के मौगा सबके पॉपुलेशन बढ़ा देले बा सरकार। आ पूरा मौगा सब मिल के करिता HIV कंडोम के प्रचार। ओही से भाई जेकरा घर में करिया माला उहे घर घर घूम के खाला, जेकरा माथे करिया टीका उहे लेवले बेईमानी के ठीका। ओही से मौगा से 10 डेंग, साधु से 100 डेंग, 150 डेंग माता वाला से अनगिनती पीछा रही हम जे बान्हेला कंठी माला से। जिंदगी में कबो मौगा के साधु के संग मोता रखे, कहे मौगा सोचेला 1 पीस के मौगा दी कि हमर जनसंख्या बढ़ जाओ। साधु सब सोचेला कि 1 पीस जो जीवन हमर भेटा जाओ कि दिन भर के दक्षिणा ओकरे से तहसील। ओही से दोनों के सहमत कबो मत करे। ओही से हम कहिले कि हे भोले बाबा रउआ बस गई काशी, आ जंगल में सैत के राखी अपन हाथी, आ रंडी के जेल दे हम हैसन मौगा सके फांसी। काहे कि न मौगा रही आ न लोग मौगाई। मातर हाल हो कहे तना बरसावे लगीता है ने आता है ने अरे नटिया मुझाव से कोनी हमने के तरफ करे का हर हां मुझाव से आनी उतना रे चेपटी ते का हमरो मुझाव से की बारी साथ ने बारी रे हम तो मौगा सबके शिकायत कर लिया तो तू काले इतना धाधाते निकल ले ह ए मुझाव से नेचुरल जन नेचुरल को मगो की क्या जरूर कोई नहीं पाछे से हाल हो मत मार। पहले एक और एक सलट लेवे ध्यान आता तो उन्हीं के चलते हम नहीं खाई तारी। हां हमने न रहबो तो पोनी के कौन पूछतो यार उनती ना करना तो हमरो मन दूसरे होय लागल। ई बताओ हम मौगा के शिकायत कर लियो तो तोरा कथि बुझल बा? हमरे को ना ना बोल ना कथि बा? इंडिया भर के मौगा का भी अच्छा बानी या नेपाल के मौगा का भी अच्छा। इंडिया नेपाल के मौगा के अध्यक्ष बारे तू हेने आप हेने तू कौन वाला मौगा बारे? होम पाइप वाला मौगा की डिलीवरी पाइप?
कौन वाला बारे तू ना समझल ना होम पाइप वाला मौगा ऊपर जोन सरे है बहू वाले आ डिलीवरी पाइप वाला मौगा ऊपर जोन गांव घर में बहू वाले तो दोनों में कौन बारे तू मैं कैसे बन जा रही हूँ ओहो ना लेकिन होम पाइप मौगा होगा सरे है बउआए वाला हो गेल जोन डीजे पर ना चले आ गांव घर में बउआए वाला मौगा हो गल जोन नाच में ना चले तो दोनों में तू कौन मौगा वाले डिलीवरी पाइप वाली डिलीवरी पाइप गांव घर में नाचे वाला हाँ है ना ना Don't touch my body. डोंट टच माय बॉडी आराम से आ पैसे निकल गेल हम दोनों तोरा हड्डी तू है ना ये तू गाड़ी कर रहा है पहले है ना तू अब हाय गाड़ी कर रहा है तू गाड़ी कर पहले हमरो मन दोसर होला गलती है ना तोरा कथी नाम हो पूजा ए पूजा चल हो बड़े ठेला लागल खियावे तरियो घूम जा ये हमर बेटी बा आई तो बेटी हो मां बहिन लागी बहन के नाम मत ले भैया एने ना भैया मत को दूसरे मन होय लागल ई पता होय ड्रेस तोरा कौन किन के देले हो पर माइक के देले बा वाह पड़ी तोर माई ड्रेस किन ले और पूरा टोली लौटते हो आज जोरे ने इंडिया में बॉल टीम के लिए आ देला अरे नातिया जब माता के थोड़ी लोग की जब बेटी थोड़ी ना लोग ऐसन कबे मौका के ऊपर गीत निकलबा देवरा ढोरी चाटा नामा बाबा पकड़ निकल भाई पहले हमरो तैका बोले दे ना ई बताओ तोनी आते माते हाउ हाउ हच्चे फार्मा को मारे लागले पहले तो ये बतावा तो काहे मामा के शिकायत करला हम तोर बहिन बानी के मैं कौन मेरे माने रहा तोनी जाई जो आगे बढ़ जाए दे बोल लगता नहीं भैया हो गेल अब ज्यादा मत कीच हेलो से ए जो ना हेलो चेक लुगा उठा के देख चलो अपनी मामा अबे तू बोले के चलो में कली चलो तू कहां से बीच में आ गेल कथि कहले हो मामा रे बॉबी ते के नीचे नहीं उड़ के देख तर कितना मोट के बखावा अब के बहिन तैयारी होई त तोले भगनी है तना बड़का हो गई कहां आइले बॉबी अगला ये बात कही एगो कहे तू 10 गो कहना यार किस के आई ना रे हां इतना लोग तोरा पर खींच के ना कहल को हम कैसे खींच दिया जा बियाह करा दो हां तोर का और बड़का हो जो तो भीतर तो जीवान गई बनी भीतर का तो जुआ गइल बा भाई देखो तो भाई है कर उम्र हो है जुआ गइल बा का तो ले बबरे ने तोर का पढ़ लिख ले तो पढ़ लिख ले बारे खाता दिस से मेरे पास बा साफा मार के गाल फुला दे सेफ्टी पास कहला रे एसएलसी पास कहला जल्दी से एसएलसी अने आता तर का कथि कथि पढ़लिस पढ़ के सुना सफाई पढ़ाई पढ़ के हमरो मौसम बना दे भाई काफी फाट काफी फाट होई तो जो राम जी भैया निमन काफी की के रखले बा ओकरे से ले लिए फेविकोल से वो काम कर पाना लाल मार से बड़ा बढ़िया फेंक को रखले बा चल साबुन फेंक का उल्टा अगले बार तू साथ तू तो तोरा थोड़ी फाटल तू काहे पीछे हाल करे बा ए नातिया ना दे तू आराम से बारा तोरा डार चले त 5 मिनट हेला उतार दे प्रसादी लेखा लुट हो जाते मतलब मेरे साथ आ वे चाहिए करे हाँ। ओए पूर्वे का भीड़ तो तबा बांग्ला की ठार पड़े लगा देता शांति से रह वो भी रे बियाह करबे हां तो ठीक बा में एगो लड़का पसंद कर ले खावे में पूरा झुकता बा हां ये फिल्मवा वाला तू बहुत यार बड़े तू तो मोबाइलवा देख के वो भी रे तोरा
तोरा लायक लड़का हम पसंद कर दी हाँ और काका लौकी तो मछिया धैल हाँ हाँ हुए उहे नु ठीक रहता बियाह करबे 10 दिन में टे बोल दी ओकर नाम के पूरा जमीन तोरा नाम पे हो जाई धन हो जाबे पैसा ना चाहे उहे चाहिए तो ठीक बा घरे चल तोरा माई से कह के तोरा बियाह रे अभी कोई तो ओकर बाप में दाई तरह बात करे के पड़ी उरे वाला तो हमने के शिकायत सुन बताई जो घरे पर हम तोरा के शादी करा दे तनी जो हमार नाना के भिड़ा दे ऊपर शादी रखल करा दे जो तोरा गोर लागियो नया स्टाइल चल भाई आगे बढ़ जाती खा कोई भाई 5 साल हमारा शादी